दिन कल्याण रे नांदी री धिन ना मनख देश धणी रो, सिद्ध भगतां रो प्रतिपाल। आछो मगरो उजळारी आलम दुनिया आवे। जठे सिद्धां रो विराजणो। बीरा म्हारा पृथ्वी परचा परवाड़े। तो सिद्धां रो जठे पधारणो होवे, सखियां मंगल गावे, कांई सिद्धां ने पधावे। ठाकर कालजी चारणी रा गांव में सिद्धां रो देवळ बणायो। बैन सुगना ठाकर कालजी कांई सिद्धां ने पधाया और कांई कवि कल्पना करी है। हमारे सैया आज सवेरो सूरज, हरे उगिया रे सैया रे, ये म्हारे नखत कंवर घरिया। लीला करी भक्तां। और कांई गांव गांव ढाणी ढाणी में सिद्धां आपरा वचन पूरा करिया। संवत 2029 रे महीने फागण रो महीनो, नगर दिना देवलोक होया। ओए टेम में 12 महीना 2 वर्ष व्यतीत होया। नखत बना नैड़ी नैड़ी ढाणियां में परचा देणा शुरू करिया। और नैड़ी नैड़ी ढाणियां रा जिके मिनख भेळा होता, और जिके ने दर्शन देर कहता, भाई ठाकर कानजी रो बेटो नखतू नाम है, और म्हारी ढाणी हूं दिखणा दी बड़ा एक बोरड़ी है धोरे रे कोठे। और बीं बोरड़ी रे जड़ां में जार चोखी तरह चढ़ावो करिया, पांच अगरबत्ती लगाया, तन मन धोक लगाया, थारो बेड़ो पार हो जी। अर बीं बोरड़ी कने कोई धोक देवण आतो नी, ठाकर कानजी गेडी लेर लारे दौड़ता, थाने रोलो बेरियो ने कांई करो गेडिया वाले। म्हारा माथा ऊंचा नीचा करो, कांई है? तो वे टेम में ठाकर कानजी। अरे। गेडी लेर लारे दौड़ता रे, बेटी बापो करो कांई हो? भाई ऊंचा नीचा हो रे, बोरड़ी में जड़ां उगाड़ो रे। बोले, नहीं ठाकरां। हाँ। म्हाने नखत ही दर्शन दिया है। जय हो। अर हेलो कर कह्यो, म्हारी बोरड़ी पे जार चढ़ावो कर दिया। आज। और धोक लगा दिया। वाह। और ठाकरां, म्हारे घरे नखत ही रो परचो होयो है। अरे। ठाकर कानजी मानिया कोनी 10 वर्ष ताई। आज। तो वे टेम में बीकानेर जिले में कोलायत गांव, अर कोलायत में बजरंग वाच एंड म्यूजिक सेंटर। अरे। भावर जी खत्री। आज। अर सीताराम जी पंचारिया। अरे। जिके नखत बना रो कोई बैरजी प्रसाद को लेता नहीं। हाँ, डरता। चढ़ावो लेता ही डरता के केड़ा बना केड़ा धोखा ले भळे। हाँ। तो वे टेम सीताराम महाराज जी। आज। सिद्धां री कीर्ति दबदणी को झाली नी भक्तां। अरे हाथ को झाली नी। क्योंकि सीताराम महाराज ने हाँ। काया में रोग लाग गयो तो बड़ो भयंकर। हाँ, कैसे कहे? अर खून री उल्टियां शुरू हो गई थी। अरे। अर बुरी हालत हो गई थी। आज। अर बारी ऐसी हालत हो गई कि उठणो बहणो दूर हो गयो। हाँ। खून रा खंगारा आणा, खून री उल्टियां होणी। अरे। हालत बुरी होगी। हाँ। और मन में विचार करियो, ले भाई जीवड़ा, हमें तो जावां, रोवां कोनी। हाँ, ले मावे। और गांव मियाँपुर में रहता। हाँ। खेती बाड़ी रो काम करता। रामदेव जी रा जमा लगाता। अच्छा। वे टेम सीताराम जी ने हाँ। भाईड़ा कहो, भाई, ये बीकानेर जाओ, बड़ा ठीक रही। ये दवाई पाणी लेवो। तो सीताराम जी रो भाई एक पेला जी नाल रहतो गौशाला में। हाँ। सीताराम महाराज गया वटे। अर भाई ने कह, ले भाई, मरनो तो नेड़ो है, जीनो आगो। आगो, आगो। पर मौत आगी जगह में कोई फर्क नहीं है। अरे। तो वे टेम म्हारे जे भाई ने पीड़ हुई थी। हाँ। दूजो ने कोई नहीं पता। हाँ। और भाई ने भाई प्यारो लागो। लागो। और दूधा पाणी छोड़ के, ले भाई। हाँ। दवाई खातर थारे कहीं बिगड़न को दूं नी, बीकानेर अस्पताल लावे। हाँ। और बीकानेर डॉक्टर जांचा करी। हाँ। और मेणियो भर, कोथलियो भर भर और दवाइयां दे दी। दे दी, एक सुबह लिया करो, एक दोपहर, एक शाम में लिया करो, हुती टाइम। और महाराज मोड़ो पड़ गयो थोड़ो। हाँ। क्योंकि मौत नेड़ी आई जन थाने डॉक्टर दीसिया। अरे, अरे। और हमें महाराज बचने की आशा कम है। हाँ, बहम घाले। डॉक्टर बहम घाल दिया, महाराज महीनो 2 महीनो जाओ घरे। हाँ। हर घर रा सेवा करी। और यूं बेसी शरीर वाले ढांचे में कहीं को है नहीं। आज। महाराज विचार करे, ले भाई जी। हाँ। मौत तो नेड़ी है ही। वाह। और मरनो है जके में कोई फर्क नहीं है। आज। तो भाई पेला देखो बस चढ़ावे। हाँ। और छोटो भाई सोनलाल गांव में। अरे। और महाराज, हाँ। पहला बसां ही हदां ताईं जावती, हदां आगे जावती कोनी, आठ पोर जावती। पैदल जावणो पड़तो आगे। और गाड़ियां में 4x4 होया। शक्ति बाण, शक्ति बाण। हाँ, बे। और धोरा में गाड़ा में फंसी आती नी। 4x4। तो जाने लगे। जाळे दे दे गाड़ियां ने काटता। काटता, काटता, अबार नी रोड़ा कटाई। हड़का गटो दीजे गांव में ये दिनों के धक्को लगाणा रो काम पड़तो तो गांव भेळो होर कहते, मित्रिया बाप, आईड़ी गाड़ी ने कोई धक्को दे। देवे करे कोई, घरे नहीं आईड़ी कोई धक्को देवे। भाईड़ा, तू मेरी आंखें ढक दे डेरी। हाँ। आ थारे असलू होवे कोनी, कागला कान दे। ना भाई, कईं होवे नी। हाँ जी। अर महाराज ने हाथां रे मांयने बैठा। अरे। अणे सो लावे मुंडो उतरड़ो। वाह, वाह। अर काके बेटा भाई मिल गया के महाराज। बोले, सीताराम कांई हो? हाँ। के होयो? बोले, कांई? महाराज सीताराम जी रो परचो बड़ा प्रेम सुणिया भक्तां। अर 31 रे महीने नखत बना परचो दियो सीताराम जी ने। वाह। नखत बना प्रगट होया 29 में। आज? और 31 में 2 साल ठहर परचो दे दियो। अरे। नखत बना री उम्र होती और सीताराम जी री उम्र में 3 वर्षों रो फर्क होतो, 3 वर्ष नखत बना सीताराम जी मोटा। वाह। हवे टेम में भाई ने कांई केवे है? ये घणी देर से। अरे जीवड़ा रे बीरा मारा, अरे दुखी घणो पावे जी। अरे बीरा मोतड़ी रे नेड़ी गणिया। बोले नखत सिद्ध बना की जय। जय बोले बबूदास सिद्धां की जय हो। भाई ने कह्यो, भाई जीणो आगो और मरणो नेड़ो और मौत आगी। आगी, अणे तो लावे बेटा, बेटा। छोरियों रो साथ है। आज। अर मरणो पड़ी। हाँ। बोले सीताराम क्यों होच करे? वाह। आपां बीकानेर जिले मांयने आज। नखत बना नुवा देव प्रगटिया है। अर परचा ही भारी। दादे बबूदास सिद्ध री चौथी पीढ़ी में पड़पोता है। वाह। और चमत्कारी देव है। हाँ, चमत्कार नहीं, नमस्कार है। सीताराम जी के पूरा देवी देवता कईं आणी कोई जाणी। अरे। घणा ही देवी देवता मना लिया भाई, रत्ती फर्क को पड़ियो नी। हाँ। बोले, तू हाल तो खरी। हाँ। तो भाई ने ट्रैक्टर माथे ले सीताराम जी ने। अरे सा। अर जजू रे खने। हाँ। लोहियो गांव। ए हे। आ लोहिये में सुगन जी नाम सांखला। ए हे, जूनी धाम नखत बना री। जूनी धाम सेवा करे। वाह। आज सुगन जी सांखला वे दिन चांदनी पंचमी। हाँ सा। हर दिन री टेम। जय हो। और छावले करे। हाँ। बाजेदार बैठा। वाह। और महाराज जा देवल हामा ऊभ गया। जय हो। और बना रे आगे हाथ जोड़ियो के थे छत्री हो। हाँ। और हूँ गऊ ब्राह्मण हूँ। जय हो। जे थामे कईं करामात है, हाँ। तो एक बामण ने बैठो कर दो। वाह। नहीं जणे डाणी डाणी। हाँ। और खेजड़ी खेजड़ी तो हूँ फिरियो बापजी। अरे। तो अलगा बैठा नहीं सिद्ध। हाँ। कईं देखो, सुगन जी सांखले रे मुंडे नखत बना बोल और महाराज ने कईं हेलो करे। ये जान गए। हम कई अलगोड़ा ऊभा सिद्ध। ए बीरा मारा भुजा में पसरी जी। अरे कोई ब्राह्मण ने तो ये लो, ये लो। बोले श्री राम स्वामी जी महाराज की जय हो। ए 200 रुपया ताराचंद जी, गुरु कृपा डीजे साउंड, म्हारी तरफ में सीताराम जी गुरुदेव रे परिचय में भेंट दिया। बना मनोकामना पूरी करे। नंदन बाबू अंदर में भंडार भरे। बोलिए भगत और भगवान की जय हो। 200 रुपया संपत्ति का। वाह, वाह। 200 रुपया संपत्ति ने भळे। जय हो। अच्छे ने। 100 रुपया भेरुआ ने। वाह, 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 बाप जी। अब लॉकडाउन में कौन बेटा हाथा करे? जियो। ब्राह्मण ने हेलो करे रे ब्राह्मण। हाँ, हाँ। अळगा भाई हाथ लंबो करियो रे बामण। हाँ। दुख रा दिन गया भाई। हाँ, हमें सुख रा आवे। और हमें थारे दुख आवण को दो नी। वाह। बोल, कांई तमन्ना है? आज? के बापजी, तमन्ना कांई है? हाँ। डॉक्टर एक महीने रो कह्यो, एक महीने में तमन्ना मिटे कोनी। हाँ। क्योंकि मौत नेड़ी है, मरणो थोंता है। खन्नी जाग्यो, महीनो दिन 30 हुए। आज? जिके महीने आज तौबा कर दिन काटणा है। हाँ। नखे दुना कह रे बामण। अरे। हमें दुख रा दिन गया भाई, सुख रा दिन आ गया। आ गया। अर बामण, तू रामदेव जी री कीर्ति करे। हाँ। हाँ, रामदेव जी रा ब्यावला गावे। गावे। अर थोड़ा देर कथा मीठी कथा गावे रे भाई। अर तू सिद्धां री हाँ। जे लीला गावणी हरू कर दे नी। वाह। तो थारे संगत रेवणी को दां नी। अरे, अरे। बोले, बापजी, मुट्ठी एक हाड रह्या है। हाँ। बोले, हाडका तो इतना ही रहे नी। हाँ। किलकोड़िए चार जण को डर मती ना। जय हो। पण आयो है बामण। आज। तो एक बबूता सिद्ध री छावली तो गा दे भाई। वाह। बोले, बापजी, छावली गाऊं जेड़ो हमें डील कोनी। हाँ। एक महीने दवाइयां लियो फिरूं। आज। सुगन जी मुंडे बोल के, ए जिते दवाइयां लायो नी बामण। अरे। और धोळी फूली रो आंकड़ो लागड़ो, ये आंकड़े रे मों फेंक दे। हाँ। अरे धोळी री भभूति लीजा, 36 रोग मेट दे थारी भभूति। वाह। पण बामण तने कवल निभाणा पड़ी। ए हे, वचन निभाणा पड़ी। सीताराम महाराज के बापजी, जे भभूति हूँ काया सुधर जी नी। अरे अच्छा। तो जिते ये पिंजरे में प्राण रहे, जिते थारे गांव गांव ढाणी ढाणी में कीर्ति करूं। करूं। और गांव गांव में थारो ही प्रचार करूं, दूजो कोई गाऊं कोनी। जय हो। तो महाराज बैठ पर कह्यो, बापजी, मो पिंजरो दुखे घणो। अरे। और हूँ गावण ने बैसूं नी, मने उल्टी हो जी, खून री उल्टी होई। हाँ। नगद बना के गेला, भभूति माथे विश्वास राख। हाँ। अरे भभूति ने इमरत कर मान रे ब्राह्मण। अरे। तो चिमची भर भभूति मुंडे में ले एक आखो दियो। वाह। और तांदी मांदी सिद्धां री, के ले पेटी खने बैठ जा भाई। अरे, अरे। तो बेटे महाराज वे ताई काई के, धिन धिन रे धणिया थारो मिंदर, धणिया थारो मिंदर, ए थारे मिंदर में जोत जलाई हो, अरे थारे जुग में जोत जलाई हो। अरे धूणे रे श्याम की जय हो। थे हेगड़ा जय बोलो कोनी, कोई जय रो नेम लियोड़ो है कि भाई पछे बोलां भेळी। भेळी कांई को बोलीजे नी। अरे। और निठ करी कोरोना में जय बोलणे रो मौको मिलियो है भलो। हाँ। नहीं जणे मुंडे रे पाटो बंधियोड़ो रामा सामा को करीजता नी। ए हो, ओळखीजे कोनी। ओळखीजे कोनी, बाबूजी जावे है, काकोजी जावे है। ए है, कनकटी मिल जावता। अरे धणी री किरपा हूँ और देवी देवता री किरपा हूँ। हाँ। हमें राती जोगा लागे तो कई जय बोलो भेळा। अरे। नी जणे जय आगे ऊंट आळी चुणी में बोलणो पड़ेला और बोलेला लोग। वाह। 50 रुपया राजूराम जी गांव चरकड़ा सिद्धां रे पर चरणें फेर दिया। लख गुना मनोकामना पूरी करे, नंदन बाबू अन धन भंडार भरे। बोलिए भगत और भगवान की जय हो। 50 रुपया राजूराम बूढ़ा भगवान दास। 50 रुपया राजूराम जी गांव बूढ़ा भगवान दास जी। आ सिद्धां रे पर चरणें बना रे जग में फेर दिया, बना मनोकामना पूरी करे, नंदन बाबू अन धन भंडार भरे। बोले भगत और भगवान की जय हो। और सिद्धां री कीर्ति करी। आज। और सीताराम जी महाराज रे काळजे में ठंड वापरी। अरे। काळजे में ठंडी लहरां खांचे। ये बना हेलो उड़ियो सा। और मन में आत्मा जकी तृप्त होर के धन्यवाद है। हाँ। धन्यवाद है, कलयुग में अवतारी ऐसा शिव प्रगट्या, ब्राह्मणों संकट मेटियो है। वाह। धन्यवाद है बना। अरे। जिते हूँ जीऊँ जिते थारी कीर्ति करूँ। हाँ। पण बापजी, हणे हूँ मिंदर माथे हूँ। वाह। जिते ही को है नी कांई। हाँ। और घरे जाऊँ और भळे उल्टियां शुरू हो जावे जणे। अरे। क्या भभूति ले जाई, दवाई वाले मैणी ने क्रिया मार देतो। हाँ। वे टेम ऊबोड़ा ही मैणियो फेंक दियो। वाह। और सिद्धां री भभूति मैणी में घाल ले परार गांव मियां कोर जावे। जावे, बना माथे पूर्ण विश्वास कर लियो पक्को। हाँ, और के महाराज अगली चांदनी पांचम रा फेरी देवण आ जाया। हाँ, देवूं। के आ जाऊं बापजी। वाह। तो महाराज गांव मियां कोर जावे। जावे। अर घरां पूछियो। हाँ, हाँ। कांई केवो डॉक्टर? ए हे, बताओ। ए डॉक्टर केयो, एक महीनो भले जीवणो है। देखो, बहम घाले घरां ने। पण लखत बना री चमत्कारी लीला है। अरे। और धूणे रे धणी मने भभूति दीनी और भभूति हूँ म्हारे काया रो कष्ट मिट गयो। वाह। और जे मने हमें काम बुलावे नी तो डरो मती ना। हाँ। चौमासे री टेम में मने कसी जलाऊं निदान काढ़ियो। अरे। के नहीं गेला, शरीर में सच कोनी के घणो ही है। हाँ। एक महीनो चोखी तरह रोटी खावण लाग गया, तिड़के चढ़ियोड़ा बे महाराज। वाह, वाह, वाह। अर चांदनी पांचम पाछी आवे। आवे। अर कोट घर पर जावे, थैलो लियोड़ा हाथ में। अरे, अरे। आ सुगंधी ने के बापजी न्याल कर दिया। आज। के महाराज चेहरो चमकण लाग गयो। के सिद्धां री मेहर चमके। हाँ। तो बठे नगद मदारी नांव री पांच छावलियां गाई है। वाह। और बिना मुंडे बोल के रे बामण, भले ही कईं मन में इच्छा है तो कह दे। कह दे, कह दे। सीताराम जी महाराज के बापजी, म्हारे पांच छोरियां ही है। हाँ। पांच कन्यावां है। हाँ। तो कांई मन में थारे? वाह। तो वे टेम में कांई केवे? ये झंझट। हर कोई बेनड़ी रे मन एक बीबी रो, एक बीबी रो, राखड़ी। बोले सिद्ध स्वामी जी महाराज की जय हो। बोले सिद्धां, एक मन में तमन्ना है। अरे। और एक म्हारी बीनती बड़े है बापजी। हाँ। राखड़ी पूनो आवे जणे बहनों भाई दूजे भाइयां रे राखी देख मन में अणेसो लावे। लावे, लावे। और म्हारे बापजी छोरियों रो साथ है। आज। एक छोरो हो जावे तो म्हारो कुळ रो नाम राख दे। वाह। सीताराम महाराज ने बना कयो, तू डरे क्यों बामण? हाँ। तैं एक मांग्यो और हूँ तने दो देऊं। अरे, अरे, पूरी कृपा है। पण भाई तने म्हारा वचन निभाणा पड़ी, कीर्ति करणी पड़ी। हाँ। महाराज के बापजी, थे छत्री हो, ब्राह्मण हूँ। अरे। अर जीऊं जिते थारी कीर्ति करूं। हाँ। बना कयो, जीं जिते कीर्ति करी नी। हाँ। भली भूत रे डोडिया माथे बैठी। अरे। बठी मने आणो पड़ी, कोई कीर्ति करी जठे। हाँ। तो बना ई वचन निभाया। हाँ। और महाराज रे घरे नवें महीने हाँ। लड़को जलमियो जिके रो नाम मनोज पंचारिया। वाह। बांरे पछे भगवान जी पंचारिया। जय हो। कलाकार साहब। कलाकार साहब। पांच भाई और दो भाई। वाह। और सीताराम महाराज के बापजी धन्यवाद है। हाँ। और सीताराम महाराज जिके टेम कैसेटां गाणी शुरू करी। अरे। कोलायत रे मांयने JNC cassette company. हाँ। सुगनाराम जी ढोलक बजावता। वाह। अर कीर्ति करी और गाणी गाणी। हाँ। बस। पछे नोखामंडी रिकॉर्डिंग करी, अहमद म्यूजिक सेंटर में करी, पछे भैर जी ले गया जोधपुर। जय हो। श्री कृष्ण में। श्री कृष्णा कंपनी में, गीत कंपनी में, पछे कैसेट होगी। आज गांव गांव अर ढाणी ढाणी में नखत री नांव री कीर्ति करी सीताराम जी, गांव गांव में सीता रो नाम मशहूर कर दियो। अरे, अरे। देखो भक्ता, सीता री कीर्ति करी। आज। और आखिर समय नेड़ो आयो। हाँ। और महाराज रे शरीर में वेदन वापरी। हाँ। भाने बिने शरीर छूटे कोनी, भाने बिने मौत कोनी। कोनी सा। अर बना ने वहम पड़ गयो। वाह। के आगे मरी वे। हाँ। विचित्र री मरी आवेला और भगत कठी संताईजेला। अरे। और कांई देखो, महाराज ने आज आपरो समय दिसण लाग्यो नजदीक। हाँ। और विचार करियो, ले भाई, जीवड़ा पे तो हंसो होती। आज। और सीताराम जी महाराज ने वहम पड़ियो। वाह। थोड़ो दम उठण लागो। आज। महाराज ने कह्यो, महाराज अस्पताल हालजो। के नहीं भैया। हाँ। अजे 3 महीना कांई को बिगड़े म्हारे। जय हो। और 3 महीना बाद में सीताराम पंचारी ई दुनिया में रहे कोनी। अरे। संपत जी ने भाने कही जण मोई जणी महाराज आशा करे। ए बाता एडवांस बतावण लाग गया। है के महाराज मरणो जन्मणो हरि रे हाथ है। हाँ। 100 रुपया कानाराम जी गांव थोक बना रे पर्चा में सीता री लीला में भेज दिया, बना मनोकामना पूरी करे, बोले नखत सिद्धनाथ की जय हो। 2020। हाँ महाराज के भाई 3 महीना मोरे कांई बिगड़े कोनी। अरे सा। और 3 महीना बाद में सीताराम पंचारिया रहे कोनी। हाँ। वां के महाराज, एड़ी बातां मत करो ना। हाँ। और थाने पछे तो अगूंच कदूं ठा पड़ण लाग गयो। अरे। तो के देख लिया। रात रा सत्संग में जावां कठे देशनो गांव। आज। संपत जी उपाध्याय, सीताराम जी रे हूँ। वाह। आगे भैर जी। अरे। पांच भजन गाया टऊका कर कर। हाँ। और बाजे रे कने बैठता तो लागता ही कोनी के बीमार है। हाँ। और नींद में पांच पांच रास लेता। अरे। पण अंत समय आयो जिके हाँ। मन री मन में ले गया, बात कनी मन री बताई कोनी। अरे। हाँ, पैदल इन कहो भाई। आज। आज मने अस्पताल ले लो। मैं के महाराज 3 महीना हो गया थाने घिरे। हाँ, अस्पताल नाम लो, कटिए पड़ता थे। अस्पताल नाम लेता थे, जीसा मरता। आज। तो के गेला, मौत वाली जगह आपां ने जाणो पड़ी, बा जगह थोड़ी आई हमें। अरे। दोपहर रे 1-1:30 बजे ले जावे, रात रे टाइम। आज। 12-1 बजे कहो, मां के गुरुदेव, मैं घरे जावां, सुबह टीपण लेर आ जाऊं। के नहीं, सुबह तो मैं ही आ जाऊं। अरे, क्या है? मैं के थे कांकर आ जाओ? के देख ले, भले पैदल जाऊं। आज। और 22 दिसंबर ने आज। रात रे टेम में कांई देखो, सुबह 5 बजे री टेम। हाँ। और सिद्धां रो दर्शन हुए। अरे। और आपरे भगत ने हाथ पकड़ परो। हाँ। ई दुनिया में ले जा, आपरे फतेह करे। जय हो। अरे के जुगड़े में मीठो भाई रे बोली कनी तू। अरे जुगड़े में करियो यमन। परभात। हाँ। उगती ग्यारस। जय हो। और हंसो जा सिद्धां री सेवा में रळियो। अरे, अरे। और सिद्धां री कीर्ति ढाणी ढाणी। हाँ। और गांव गांव में जय हो। सिद्धां री कीर्ति करी। हाँ। ऐसा शिरोमणि भक्त होया। वाह। और सीताराम जी महाराज ने परचो दियो और जीव दान दियो। अरे। और सिद्धां री कीर्ति जित्ते जिया जित्ते कीर्ति को छोड़ी नहीं। हाँ। यूं ही आपरा वचन निभाया। अरे। और सिद्धां ने कह्यो, सिद्धां आवो, शरीर साथ तो दे नी। वाह। शरीर साथ नहीं दे तो पछे शरीर ने राखणा में सार कोनी। जय हो। 100 रुपया मांगीलाल जी सुमेरिया और 50 रुपया धनाराम जी सुमेरिया। गुरुदेव सीताराम जी महाराज रे परचे में भेज दिया, बना री छावली में भेज दिया। बना मनोकामना पूरी करे, निरंजन बाबू अन धन भंडार भरे, बोलिए भगत और भगवान की जय हो। तो सिद्धां रो परचो किसी प्रकार आज भक्तों गायो, कई केवे देखो। ये गाएंगे। हाँ। अरे रमतो खेलतो रे हंसलो रे माई, सुरगां गयो रे सिधार जी। बोले खिमल मात की जय हो। निरंजन बाबे की जय हो। भभूता सिद्ध बाबे की जय हो। सरूपसर धाम की जय हो। लखन सेठ बना की जय हो। इसी प्रकार गुरुदेव ने पहुंच, बोले भगत और भगवान की जय हो। घोड़ा करो।